अरे सर पे काले काले बाल होरी लावा के काले काले बाल होरी लावा के काले काले बाल अरे बबुआ के मामी बड़े रंग रसिया अरे बबुआ के मामी बड़े रंग रसिया अरे बबुआ के पापा बड़े दिलदार सन आय हाय महारानी ए राजा जी सुने में होता करुआ होरी ला भइल बाड़े तब बबीता किन्नर जी और का रेट चलता है घर लेकिन ये जान ली लोग छाका कह के अपमान करेला मुना भैया लेकिन छाका ऐसा होशियार दुनिया में केहू ना होला और वह से सवेरे एगो रुपया मांगी और वह के ना दी आ जदि कौन ओरिजिनल छाका रुआ के एगो सिक्का दे दिलस तो अपन भविष्य जोड़ ले जे रुआ कहाँ चल गई जल्दी दीहे सना अगर ओरिजिनल होई तो अब आरा मशीन से जौन बनल होके ओकर ना जौन ओरिजिनल होके कहले ताली बजा लो ताली की आय हाय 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 अरे हुआ तो जाना तन ये छाका हो ताली बजाओता लेकिन इहो रहुआ दिमाग से सोच ले कहीं छाका के एम्बुलेंस में लादा के लखनऊ जाते देखले बनी कोनो छाका वेंटिलेटर पर आईसीयू में जाला काहे की ताली बजावेला हाँ आई ताली बजाला से ओकर ऑर्गेन्स जौन बा वो फिनिशिंग रहेला वाह अरे हुआ रोज 1 मिनट जोर से ताली बजाए 70,000 एकर सेल्स आगे बढ़ेला आ जौन अपन बीमारी अपना हाथों ही सब लोग ला जे भीख मांगता वो भीख मांगता कि अपन देह के फ्रेश करता सोचो अच्छा इतना लोग जी बा एक आदमी में से कहू छाका के ए जी तजी आवे मर जाला एगो कुकुरो आई तो मर जाई एगो चींटी आई तो मर जाई राजा रंग मर जाई है लेकिन छाका के मुगल देखले बनी केहू कहत हो जे छाका के लाश देखले बनी आखिर का है वो तो दुनिया में आवेला तो मरत होई लेकिन छाका का मरल केहू देखे ना ऐसे कि छाका जब मरेला सब प्रधान जी दूगो आगे रही दूगो पीछे रही इंडिकेट करी जे केहू आगे बाकी ना और पैरवा में रोसरी बांध के घिसेटत ले जाले सो एगो झाड़ू से बहारेला जे फिर दुनिया में मत आई है ना तो ना हमने के यही पार के बानी ना वही पार के हाँ ना यही घाट के ना वही घाट के वो कने के ले जात केहू देखे ना उहे जब गावेले से बधाई तो नाचेले सब अरे सर पे काले वही छकवे के भाव में मान लो कि हम छका हई लेकिन छका ना है पुरान छका है तो भगवान हमरा के 3 गो बेटा दिल बड़े छका हई इ त पंच के आशीर्वाद है श्रोता के हम न गावे के जननी न बजावे के जननी हमरा इहे न बुझाइल कि हम गाइले कि ना गाइले अब लोग के जननी मन कहला हमरा इ पते नहीं है न तो हमरा सन कितने कलाकार हम सुनी ले तब बुझाला कि बाहरी कलाकार हम अपन सोचे लगी ले हम कैसन कलाकार तो दुनिया है 3 गो बेटा भगवान दिले बड़े हम छका हई हम छका नहीं छकौआ है अरे छका ना तो पाका लवांड तो है न भगवान 3 गो बेटा दिले विश्वकर्मा भगवान के कृपा से हम ब्यास ही एपी बिहार में जितना ब्यास बड़े जितना रुपया ले जाता लो माई बेटी बहन के गरिया के वो लोग लड़का जाके घरे देखी जे का करता कोनो दारू पियता कोनो जुआ खेलता कोनो गांजा पियता कोनो चोरी करता लेकिन हे पंच के पैसवा जन 2 रुपया रुआ दिले नो हम एक सदुपयोग करी ले
हमरा दरवाजा पर को प्रधान जी आए तरुआ बुझाई जाए जे धन हरे गिरी बाबा भीख मांग के लड़का के इतना आगे केगा बढ़ा देले बा। हमरा लड़का के बोली विचार व्यवहार देखे चाहे हमरा द्वार पर कोनो जात चल जाओ दुनिया के जकरा करुआ छोट सा समझतनी उ द्वार पर जाए तो हमर लड़का प्रणाम करी काहे कि बैठी हम डल्ले बानी कि सबके मान सम्मान तरह देवे के बा काहे कि सबकर कमीनी हम खैले बानी दुनिया में कोनो जात नहीं के जेकर नमक हम खैले नहीं खी ऐसे जाति पाति हम ना जानी जात पात पूछे ना कोई हरि के वजह से हरि के अजय करी जाति पाति उ जाई घाटी घाट पर जाई घाट पर मोचिया रानी कथर के अरे बाप रे हम रानी नानू होई रे दादा हम राजा नु होई कहले कि चुप ना रह भरमौले बाड़ी राजा हो त रानी ना रह तू तई भइले कहां से मोचिया अरे बैठला अरे बबुआ के मैया अरे बबुआ के अरे मुहमा अरे निरखेली है ललना ललना अरे कवना बरत ऐसन अरे कैलू त पुत्र फलवा पा गईलू हे पुत्र फलवा पावेलू हे सपरिया ऐसा झूरा हुरी सपरिया ऐसा झूरा हो रहे ललना सुका बार चंदनवा ऐसा गमक किरनिया फुलवा ऐसा सुका बार चंदनवा ऐसा गमक श्री पंकज कुमार शर्मा जी 101 पैदल बनी अयाली अगर हुआ मिली ये लड़का लड़का ना ये लड़का विश्वकर्मा जी बनी आगे फिर हमरा मुन्ना भैया प्रधान जी 51 पैदल बनी सोहर पर मुन्ना भैया के अभिनंदन स्वागत यही बात के हमने के घर के माई बहन गावेली बाबा विजेंद्र सोहर गावेले गाई के सुनावेले गाई के सुनावेले हे लाला
लालना जुगे जुगे बढ़ो ए हवा त महलिया होके सोह रहे। धन धन बानी हमरा साधु भैया सोह रोगवाई दिहनी सोह रोगवाई दिहनी है ए लालना। धन धन बानी हमरा मुना जीता सोह रसुनाता बानी सोह रसुनाता बानी है ए लालना। हे भगवान रउआ से कहतानी जहिया हमर मुना पाराधाना हो खब गिरी बाबा गावे वही है गिरी बाबा गावे वही है ए लालना। लालना धाना ए नगरी या के लोग सुनाना सबे आई रहे। यमन के घर के माई बेटी बहन गावेली आ यही बात के प्रधान जी हऊ गावेले सो हऊ ओकनी के नाम ना धरे कालापति 364 ओकनी से दुनिया डेराला। प्रधान जी उहे एगो ऐसन आदमी बड़े से भाई राष्ट्रपतियों के उतना पावर नहीं है। जहाँ जाइए फोकट के खाइए नहीं देगा कोई तो समियाना उठाइए आऊँ का मुड़िए पर कैंप गिरा दीजिए। अब वही में उजबुजिया के मरता रहे। उ जब आवेले सब बधाई गावे तनी कैसे बधाई गावेले सब मुड़िया में बांध लियो उ केंगा बधाई गावेले सन। चाय लिया दी ठंडा तक तले हमारे हृदय विशाल जी तनी अपने एगो कविता सुनाइए चाय पी ली समझ के। अब मुन्ना भैया चिंता नहीं के करे के रहुओ मजहब के गीत